राजा बहादुर फड़कन लागे, नाचन लगे मुच्छ के बार। कट कट बोटी गिरे खेत में, उठ उठ रुंड करे तकरार। एक को मारे दुई मर जाए, तीसरा खौफ खाए मर जाए। मरे के नीचे जिंदा लुग्गो, ऊपर लूथ लई लटकाए, ऊपर लूथ लई लटकाए। बुंदेलखंड के दो असीम शूरवीरों के लिए प्रशस्ति में लिखा गया है ये लोक महाकाव्य आलाखंड, जिसका एक एक छंद सुनकर रोंगटे खड़े हो जाते हैं और हम पहुंच जाते हैं वहीं युद्ध के मैदान में आल्हा ऊदल के साथ, उसी समय जब ये घटनाएं घटित हो रही थी। अपने पिता की मौत का बदला लेगा। ये धर्म की माता है माँ लंडे, जो ऊदल को लियो बचाए। धर्म की माता है माँ लंडे, जो ऊदल को लिए बचाए। ऊदल टस से मस ना हुआ। तब देवलदे को बोलना ही पड़ा कि टंगी खोपड़िया बाप चचा की, मांडोगढ़ बरगद की डार, आधी रतिया की बेला में खोपड़ी कहे पुकार पुकार, कहवां आल्हा, कहवां मलके, कहवां ऊदल लड़े ते लाल, बच के आना मांडोगढ़ में राज बघेल जिए के काल। अरे अभी उमर है बारी भोरी, बेटा खाओ दूध और भात, चढ़े जवानी जब बाहन पे तब के दइहैं तोके मात। बाप का बैरी जो ना मारे तोकर मांस गीध ना खाए। और युद्ध भूमि में वो अंगद की तरह पांव जमा कर लड़ता था कि पांव पिछाड़ी then न जाने जंघा टेक लड़े मलखान। 12 बरस लो कूकर जीवे और 13 लो जिए सियार, बरस 18 छत्री जीवे, ज्यादा जीवे तो धिक्कार। 12 वर्ष की आयु कुत्ते की होती है और 13 वर्ष तक सियार जीता है राजा साहब, लेकिन क्षत्री का लड़का यदि 18 वर्ष के ऊपर जी जाए तो उसके जीवन को धिक्कार है, क्योंकि रणभूमि में पहुंचने के सिर्फ दो परिणाम होते हैं, वीरगति या विजय। अपने पिता का सर लाकर मुझे दोगे तो हम तुम्हारी जान बख्श देंगे। बात बात पे सरबर हो गई, बात बात में बाढ़ी रार, बात के ऊपर ठेवा हुई गए, कम्मर खुली गई तलवार। और फिर ऊदल ये कहकर राय करिंग पर टूट पड़ा कि पहली बाणी मैं बोलत नहीं, दूजी में नहीं करते रार, और तीजी बाणी मैं छोड़त नहीं, मौं में ठूस दई तलवार। और ऊदल के पहले वार में साथ साथ युद्ध शुरू हो गया। काफी देर तक युद्ध चलता रहा। खून से भरी पूरी भूमि लाल हो गई थी कि भुजा बहादुर फरकन लागे, नाचन लगे मुच्छ के बार, और कट कट बोटी गिरे खेत में, उठ उठ रुंड करे तकरार। युद्ध चलता रहा, पर विजय किसी होगा, तब तक सभी लोग यहाँ पर डटे रहेंगे कि कठिन किला रहे मांडोगढ़ का, आल्हा ने दिए वचन उचाए, जो लो किला न टूटे तो लो मांडो विजय न सपने मा आए। जब तक मांडोगढ़ का किला ध्वस्त नहीं होगा, हमारी विजय स्वप्न के जैसी है। हम तुम रहिबे जै दुनिया में, इंदल फेर मिलेंगे आए, और कोख के भाई को तुम मारत ऐसी तुम्हें मुनासिब ना है। जोड़ी बनी रहे दंपत की, बेटा होत न लागे देर, और भैया गए तो फिर न मिलहे, देवर मेरो लड़ेता शेर। और काहे रूठ गए हो स्वामी, काहे लखन को मारे राम, और भैया विपत बटैया होते, गाढ़े दिन मा आवे काम। आल्हा ने हाथ रोक लिया। तब तक महोबा की सेना से पार पाना कठिन है कि बड़े लड़ैया महोबा वारे, इनकी मार सही न जाए। निकला कि घोड़ा बिचला था ऊदल का, जिसमें बहे हजारों जवान, आधी जमुना में पानी बहे, आधी बहे रकत की धार। और फिर सातवें दिन ऊदल ने तलवार मारकर पारत को घायल। जाकर कह देना पृथ्वीराज चौहान से कि पुड़ी कचौड़ी जहाँ न मिलहे, 12 मास चले तलवार। और फिर भीषण युद्ध आरंभ हुआ। आल्हा ऊदल की युद्ध नीति और पराक्रम के सामने सिरसागढ़ की एक ना चली और चामुंडा राय को पारत को साथ में लेकर सिरसागढ़ का किला छोड़कर भागना पड़ा। कि पंख फैलाए हुए मोर बहुत देखे हैं, घन पे छाए हुए घनघोर बहुत देखे हैं, और नाला कहता है समुंदर से, उमड़ना सीखो, हमने बरसात के ये शोर बहुत देखे हैं। चढ़ा, चढ़ा। और दाबे बेदुला ऊदल आवे, लहरत आवे बैगनी पाग, मोर्चन मोर्चन घोड़ा नाचे, ऊदल कहे पुकार पुकार, नौकर चाकर कोऊ नहीं है, तुम सब भैया लगो हमार, जन्मभूमि पर जे संकट है, सब भैया मिल करो गुहार। राजा परमाल ने उनसे पूछा कि ये घोड़े कहाँ से मिले? ऊदल बोले तब राजा से, देव ने दीने रखने मान, और पांचों बछड़े अति विशिष्ट हैं, भर भर करके भरें उड़ान। पच्छीराज मृगराज घोड़ दो, एक घोड़ा रहे राज सुजान, और पवन वेग मन वेग भये दो, पांचों उड़ें लगा के प्राण। ये सुनकर राजा परमाल ने कहा कि ये घोड़े तुम्हें हमें देने होंगे, अन्यथा तुम दोनों भाइयों का महोबा में कोई स्थान नहीं। निकल गया। ऊदल ने अपनी पगड़ी और गहने उतार कर फेंक दिए। क्रोधित आल्हा उठ के चलबा पूरब तुरत की पहुंचो जाए, और ऊदल बोलो तब राजा से, पगड़ी गहना धरी तुम्हार। भादों की आधी रात थी, घनघोर वर्षा हो रही थी। सावन चिरिया ना घर छोड़े, ना बनिजर बनीजे जाए। और टप टप बूंदें पड़े कपड़न पर, दया न काहू ठांव दिखाए। आल्हा चलि भए, ऊदल चलि भए, जैसे राम लखन चलि जाएं। राजा के डर कोऊ न बोले, नैना ढबिक ढबिक रह जाएं। नगर निवासी आंसू ढारें, फिर से राम चले वन मांय। कि बड़े लड़ैया महोबा वारे, इनकी मार सही न जाए। एक को मारे दुई मर जाए, तीसरा खौफ खाए मर जाए। मरे के नीचे जिंदा लुक गओ, ऊपर लोथ लई लटकाए। सिरसागढ़ की लड़ाई जीतने के बाद आल्हा ऊदल का ओहदा बहुत ऊंचा हो गया था। ना केवल महोबा बल्कि पूरे भारतवर्ष में इनकी शूरता के नाम का डंका बज रहा था।